संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज आए हंव मैं हा केसला गांव के बस्ती मा, अउ ये दीदी मन से मुलाकात करे बर, ताकि अपन बैंक इंडियन ओवरसीज के बारे में ये दीदी मन ला अच्छा से समझा सकंव अउ बता सकंव कि हमर बैंक में खाता कइसे खोलाए जाथे अउ लोन कइसे आसानी से ले सकथे। त ये दीदी मन से मिले बर मैं हा आए हावंव। त देख सकथव संगवारी हो मोर चैनल मा कि ये दीदी मन हा कतना भारी संख्या में हमर मन के बात सुने बर आए हावय, अउ हमन एकर से मुलाकात करे बर केसला गांव के परमेश्वरी मंदिर में इकट्ठा होए हन। त संगवारी हो, देख सकथव दीदी मन के जनसंख्या ला, अउ दीदी मन भी हा हमर बैंक के बारे में अच्छा-अच्छा जानकारी लेवत हावय। अउ साथे साथ ए दीदी मन ला मैं हा अपन बैंक के बारे में बताए हावंव। दीदी मन हा हमर बैंक के जानकारी बहुत सुंदर ढंग से पाइस हावय। तब मिलथन संगवारी हो अइसने नवा नवा वीडियो के साथ। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।